हो, अभी यहाँ पास पूजा पाठ करबो। ये दे माता रानी, ये दे। फिर से अगेन दर्शन करवा देथों अच्छा से। काबर तड़े थोड़ा भीड़ रहिस हे तो मैं दर्शन नहीं करवा पाहूँ आप मन ला अच्छा से। कहाँ पास हे? हाँ, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो नहीं? आशा करत आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, आज हमन जावत हन शीतला माता के मंदिर दर्शन करे बर। आज हरे अष्टमी, त आप जम्मो संगवारी मन ला शुभ अष्टमी। माता रानी आप मन के हर मनोकामना पूरा करे और आप मन ला स्वस्थ और मस्त रखे। तो संगवारी हो, आज हमन जात हन अष्टमी, नवरात्रि के 8 दिन बाद में ब्लॉगिंग शूट करत हन संगवारी हो। मोला एको कन टाइम नहीं मिलत रहिस हवे, काबर कि अभी मोर एग्जाम वगैरह भी चलत रहिस हवे, तो फिर मैं ब्लॉगिंग शूट वगैरह नहीं कर पावत रहे हवं, तो फिर मैं नहीं करे रहे संगवारी हो। अबे हमर बछरू घलो रेडी हो गए। कहाँ जा रहे हैं बेटा? मंदिर। कहाँ जाए? अरे देख, खाया, उसको लेके मंदिर जाएगा? क्या खा रहा था अकेले अकेले? नारियल। तो संगवारी खा पी के आगे मोर के ना बुआ बुआ करके और एकदम रेडी हो गए मंदिर जाए बर, एकदम एक्साइटेड है। तो मैं का बतात रहे हूँ कि मैं हा ब्लॉगिंग शूट नहीं कर पाए रहे संगवारी हो। नवरात्रि के दिन से मैं अभी बिल्कुल मोर ब्लॉग नहीं आत रहिस, आप मन तो देखते ही हवा मोर यूट्यूब चैनल ला कि मैं अभी बिल्कुल ब्लॉग नहीं डालत हूँ, सिर्फ शॉर्ट शॉर्ट अपलोड होवत हवे। तो ब्लॉगिंग के लिए बिल्कुल भी टाइम नहीं रहिस संगवारी हो। अब मैं एकदम फ्री हवा, लेकिन ये है कि बीच में मोला ब्लॉगिंग शूट अभी थोड़ा प्रॉब्लम चाही, काबर कि मैं मोर एग्जाम वगैरह भी शुरू होने वाला हवे त, और नेक्स्ट मंथ आप मन बर एकदम इंटरेस्टिंग ब्लॉग लेके आने वाला हूँ। आप मन तो एक बार ब्लॉग ला देखे हो, समधिन भेंट वाले ब्लॉग ला, त अभी मोर भाई के शादी लग चुके हवे। कब लगे हे, कैसे लगे, का कब लगे ओला आप मन ला मैं आगे ब्लॉग में दिखाहूँ। तब तक बने रहू मोर ब्लॉग ला और देखू वो वाला ब्लॉग ला। अभी फिलहाल तो डेट वगैरह फिक्स होए हे, ओला भी आप मन ला एक बार मैं डिटेल में बता दूँ संगवारी हो, लेकिन अभी नहीं, फिलहाल के लिए। तो अभी हमन एदे जाए बर रेडी हो चुके हन, भाभी घलो रेडी हो गए, मम्मी ह तैयार होवत हे और तैयारी कर डले हवे पूरा, जहाँ जो जो चीज़ लेना है। तो चलो संगवारी हो, आप मन ला भी शीतला माता के दर्शन करवात हवं। और आप मन ह कौन कौन शीतला माता के, मतलब शीतला माता मंदिर गे हव, केवल कमेंट करके जरूर बताहू। और काकर काकर घर जंवारा बोआ है, ओला भी कमेंट करके बताहू संगवारी हो। और त चलो संगवारी हो, बने रहो आप मन हमर ब्लॉग में, आगे ब्लॉग ला देखो और शीतला माता के मंदिर जाथन ओ वाले ब्लॉग ला। त चल संगवारी हो, देखो आप लोग थंबनेल देख के तो पर्सनली जान चुके हो कि अपन कहाँ गे हन तेला। चलो संगवारी हो, देखो आप मन ब्लॉग। हमन निकलत हवन अभी सबो झन जाए के, हमर मन के पूजा पाठ के तैयारी हो चुके हवे। काला? त संगवारी हो, एदे हमन जाए बर निकलत हवन, नरियल वरियल, चाउर दार सब ढड रहे हवन। मम्मी पूरा जोर जोरा के रखे रहिस हवे। मैं ह सूत के उठे हूँ, तैयार हूँ संगवारी हो, कि से चल जल्दी तैयार हो, 5:30 बज चुके हैं अभी, फिलहाल 5:30 बज चुके हैं। अभी हमन जात हन संगवारी, अब पैदल जाबो, तो फिर हमन ला थोड़ा टाइम तो लगही जावत ले, मतलब 5:45, 6 बज हमन ला जात ले, काबर थोड़ा दूर है यहाँ से, इतना लगभग 1 किलोमीटर होही, 1 किलोमीटर घलो होही, नहीं पता नहीं मोला, लेकिन अभी जाबो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, चलथन हमन हा। और हमर घर हमर पीला मन रेडी होथे, हमर घर एदे हमर एक झन बछिया ल दिखात हो आप मन ला। संगवारी हो, एदे हमर चुनचुनिया बाई रेडी हो चुके हैं, फुल जूता उता पहनत। कहाँ जाथस नीनी? कहाँ जा रही है बेटी? कहाँ जा रही है? अभी दवाई पीस संगवारी हो तो पूरा भकली हो गए है ना वो? जो आ गया वहाँ घर के एक झन ला देखे दे। वाह रे वाह, बहुत अच्छा काम कर रहा है बेटा। चल तरक्की मस्त है। चल चल चलथन। कहाँ जाबो बेटा? कहाँ जाबो? हैं? ही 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 जाही हो, ही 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 ही। कहीं नहीं जाही, ही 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 जाही। कतरा हम पढ़ रे, ही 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 ही, हाँ। तो चलो संगवारी हो, चलथन अभी, ये हमन तैयारी कर रहे हैं, तो चलो संगवारी चलथन। माई पिल्ला मन सब कुछ निकलत हवन। अंधियार हो गए, दिखत नहीं है कोई। सब झन अभी लाइन वाइन निकलत हे। चलो चलथन अब, माई पिल्ला हमन जाथन अभी शीतला माता के मंदिर। चलो, मतलब दिखात हवन। संगवारी हो, ए मोहल्ला में बहुत दिन बाद आथव। सिर्फ हमन शीतला जाथन ना, वही टाइम बस आथन संगवारी हो ए तरफ, वरना बहुत कम आना जाना होथे। और अभी हमन हा रास्ता म हवन, रेंगत जात हन। मुझे नाइट पिन ला देख सकथो आप मन हा। तो चलो चलथन, मैं लइका धरे तो हफरासी लगत मोला बस। तो चलो संगवारी, आप मन ला सीधा शीतला माता के मंदिर तरफ लेके जाथन, तो बने रहो आप मन ब्लॉग में। मतलब मंदिर के देख सकथो कि कितना कॉलोनी वगैरह बन चुके हवे, वहाँ दे मंदिर दिखत घलो नहीं होही आप मन ला। चलो चलथन आगे, अभी बचेच हवे लंबा टूर, एक कन ओ डहान हवे। अभी हमन हा शीतला माता के मंदिर पहुँचे बर थोकन बचे, वहाँ दे हवे ओ रेप मा, लेकिन एकर अभी दिखे नहीं होती, कॉलोनी बन गए है ना, तो पता नहीं चले कि कते शीतला माता के मंदिर है, लेकिन ओमन गाना बजाना होथे। और ये हरे आमा तरिया, हमर गांव के आमा तरिया हरे संगवारी हो, जहाँ दुर्गा विसर्जन होथे कि हमन हा बीच रोड म हन। अब देखो, चलो, चलथन, एकदम अफरासी लागत हवे। एकदम थक गए संगवारी हो। अतकी दूर के आवत ले मैं इतना थकासी लगत है, बहुत दिन बाद रेंगबे त लागथे ना, वैसे वाला हरे। चलो चलथन, बने रहो अपन ब्लॉग में। शीतला माता के मंदिर पहुंच चुके ना, आप मन ह देख सकथो ये दे। ये दे, आप मन देख सकथो। तो चलो संगवारी, चलथन अंदर हमन ह। तो अभी हमन अंदर आ चुके हैं मंदिर के, आप मन देख सकथो, आप मन ला शीतला माता के दर्शन करवात हूँ। नहीं दिखत हवे, एकर ले मैं थोड़ा सा आगे जात हूँ, आप मन ला दिखात हूँ संगवारी। एती आप जवारत जोत जले तेला दिखात हूँ। देख सकथो संगवारी, आप मन के दर्शन कर। दर्शन हो चुके हवे। देखो, भीड़ हवे अभी बहुत ज्यादा। मैं यहाँ ज्यादा अच्छा से शूट नहीं कर पाऊँ संगवारी, थोड़ा भीड़ में बहुत ज्यादा हवे। तो चलो संगवारी, आप मन ला बाहर दिखा दो, रामायण चलत हे, चलत सेवा चलत हे ना। तो अभी हमन शीतला माता के मतलब परिक्रमा करत हवन संगवारी हो, पूरा राउंड ये देख सकत हवन। मंदिर के अभी पीछे में हवन, जे मंदिर के पीछे में अभी वो माता रानी है, तेला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। चलो संगवारी, आप मन ला दिखावत हूँ आगे। और अभी थोड़ा बैकग्राउंड प्रॉब्लम आ सकथे, साउंड के थोड़ा दिक्कत हो सकथे। तो चलो संगवारी, बने रहो अपन ब्लॉग में। हो अभी यहाँ पास पूजा पाठ करबो। ये दे माता रानी, ये दे। चलो चलथन संगवारी हो, अभी थोड़ा साउंड प्रॉब्लम आ सकथे, काबर कि सेवा चलत हवे संगवारी हो, और दी भाभी मन हवे, और हमन मंदिर के अभी पीछे में खड़े हन, आप मन देख सकथो ये दे। चलो चलथन। वो संगवारी अभी पानी छितवात। ओला देखा, ओला, ओला। देखो, अभी चलत हे सेवा। देख सकथो आप मन। पानी वानी छितवात। जानो नहीं तो वहाँ। चलो, हम कौन से तो अब संगवारी हो अब। यहाँ अभी हमन प्रसाद ले बर खड़े हवन। सबके सब। देख, कोनो में नहीं है। इसे डबल प्रसाद लेथस, सही। इसे डबल प्रसाद लेथस वो। ए मंटोरिया, ए मंटोरा। ए ले। नहीं खास, नहीं खास। संगवारी हो, हमन ला प्रसाद मिल चुके हवे। देख, तो चलो चलथन अभी। ये देखो मंदिर ला। आज अष्टमी हरे त हवन वगैरह हो हवय। अउ ओती अभी जात हन संगवारी हो मंदिर, तो चलो संग बने रहो आप व्लॉग में। संगवारी हो, हमन माता रानी के दर्शन करके निकल गए। आप मन ला दर्शन करवाहाँ, अच्छा से दिखे कि नहीं, वो मोला नहीं पता संगवारी हो, लेकिन मैं पूरा कोशिश करे हूँ अच्छे से दिखाए के। आप मन तो दर्शन करे हो शीतला माता के, हमर गाँव के शीतला माता हरे संगवारी हो। तो आज अष्टमी हरे, तो हमन आए हवन शीतला माता के। और मैं हा आज जॉब में नहीं गए हवं संगवारी हो, अभी मैं कुछ महीना के लिए छुट्टी में हवं, काबर मोर एग्जाम शुरू होने वाला हवे, तो मैं कुछ महीना के लिए छुट्टी में हवं संगवारी हो फिलहाल तो। तो फिर चलो संगवारी हो, अभी आप मन ला एक ठो और मंदिर के दर्शन करवात हूँ आप मन ला, तो वहाँ लेके जात हन। और मंदिर दिखत होही तो वहाँ पास हवय संगवारी हो। चलो आप मन ला दिखात हो, लेके जात हो आप मन ला। आप मन बने रहो मोर व्लॉग ला पूरा देखू, स्किप झन करहू। और कोन कोन हा कहाँ कहाँ गे रहे हो घूमे फिरे बर, मंदिर वगैरह दर्शन करे बर, और कमेंट करके जरूर बताहू। त अभी हमन एक टाइम तो कहीं नहीं गे हन संगवारी हो, जाने वाला रहे हन लेकिन नहीं जा पाए हन कुछ कारणवश। मैं हा, भाभी मन गे रहिस हवय संगवारी, मोला किहिस हे चल करके, लेकिन वो दिन मोर काम रहिस हे, मतलब मोर बुलावा नहीं आए रहिस हे माता रानी कन के, खल्लारी गे रहिस हे संगवारी हो, त मैं हा नहीं जा पाए हूँ। तो भगवान माता रानी मोला बुलाही तो मैं जरूर जाहूँ संगवारी हो। कब जाना होही, कैसे जाना हो तो मोला नहीं पता, लेकिन मोर बहुत मन हे वो जगह में जाए के, बहुत अच्छा लगथे मोला घूमना फिरना, मंदिर वगैरह दर्शन करना। त चलो संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला आगे जाके मंदिर, त बने रहो आप मन ह व्लॉग में। अरे ओ, अभी जे रास्ता ला आए रहेन, ते रास्ता में वापस जाथन। त ए दे हवे मंदिर, आप मन देख सकथो। चलो आप मन ला दिखात हवं। हमर घर एक झन नानचुन पीला रेंगत नहीं हे। का होगे नीनी? कैसे देखत हे, झाँव करत। जाओ, जाओ। पवार रहिथे त मजा आथे। एकदम सुंदर दिखत हवे, पानी में भीगिस तहन। चलो चलथन। देखो संगवारी हो, शक्ति माता के मंदिर मन देख सकथो। और हमर माई पिल्ला भी जात हवय शक्ति माता के मंदिर। चलो दर्शन करथन, अउ आप मन ला दर्शन करवात हवं मैं ह। ये हरे भोलेनाथ के मंदिर। जय भोलेनाथ। चलो अभी मंदिर दर्शन करे के बाद भोलेनाथ के दर्शन करथन। चलो संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग में। तो देख सकथो अभी हमन आ गए हन वहाँ के शक्ति माता के मंदिर। ये दे, जय माता दी। घंटी। जय माता रानी। ये राम जी, सीता जी, लक्ष्मण जी, हमर भाई। ये अंदर आप मन ला दिखाऊँ थोड़ा, अभी जनता हे, पब्लिक हे, त मैं नहीं दिखा पात हूँ, आप मन ला आगे दिखाऊँ, त बने रहो। चलो देखो आप मन ह। ये चलथन हमन अंदर। माँ शक्ति के दर्शन। माता रानी। तो चलो बन संगवारी हो, देखो आप मन आगे। आप मन ला फिर से अगेन दर्शन करवा देथों अच्छा से, काबर ओतने थोड़ा भीड़ रहिस हे तो मैं दर्शन नहीं करवा पाहूँ आप मन ला अच्छा से। कहाँ पास हे? हाँ, तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह हमर माता रानी ला, शक्ति माता के मंदिर। माता रानी। चलो संगवारी, लेके चलथन। चलो। ये देखो, सब झन अभी भोलेनाथ के दर्शन करत हे। एल धर, वो धर, एले धर, एले धर कर। चलो अंदर पूजा पाठ करथन, तहन आप मन से मिलथों संगवारी हो। अभी थोड़ा शूट करे में प्रॉब्लम जात। अब कतना सुंदर तुत्तू हे, मैं पूजा करके आधा ताने खेलाहूँ एक कनी, तहन जाहूँ। एक कन तुत्तू सन खेलथन। हाय, हाय। दादा चाटी। का होगे, का होगे? ओ भागत। आजो, उई। कुछ नहीं करे ना। ये कत्ता क्यूट हे। काय, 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 काय? आजा। कितना खेला तो है। बाबू सन खेलहूँ कहा संगवारी हो, देख सकत हे ये हा। ए डरवावा तोला, वो खेलहूँ कहा तेकरे सन। चला बेटा खेलाहूँ आ। आजा लाला। नहीं करे, कुछ नहीं करे, चाटही बस। चाटही बस, चाटही बस, चाटही बस बेटा, कुछ नहीं करे। अतरे गधा, एक कन हाथ धो। दे भाई, एक कन पानी दे तो। हमन दर्शन कर डले हन, आप मन ला दर्शन करवा दे हंव मैं हवा माँ शक्ति माता के अउ शीतला माता के दर्शन करवा दे हन। अब हमन जाथन घर के लिए, निकलत हन संगवारी हो। त चलो चलथन घर। बीच में एक ठो मंदिर पड़ी संगवारी हो, भोलेनाथ के और बजरंग बली के, और यहाँ पर शनिदेव के मंदिर है शायद। तो चलो संगवारी हो, चलथन। देखो, ये नज़ारा बहुत प्यारा है। चलो संगवारी हो, चलथन हमन अभी हमन घर जाए बर। चलो। घर जाथन संगवारी हो। अउ कौन कौन 9 दिन के उपास हव, कमेंट करके बताहू संगवारी हो। चैत नवरात्रि में कौन कौन 9 दिन के उपास हो, तेला कमेंट करके बताहू आप मन ह। मैं तो नहीं रहंव चैत नवरात्रि में, तो फिर अभी हमन ह मंदिर वंदिर दर्शन करे हन और अभी जात हन, घर के लिए निकलत हन। अभी बीच में और मंदिर पड़ही, तो फिर प्रणाम करबो, जाबो संगवारी हो। तो चलो आप मन ह बने रहो। मोर छोटे से ब्लॉग हे संगवारी हो, तो आप मन देखे बर झन भुलाहू। आज अभी अभी मैं ब्लॉग शूट भी नहीं कर पात हूँ और मैं यहाँ ब्लॉग डाल भी नहीं पात हूँ संगवारी हो, काबर ज़्यादा मोला टाइम नहीं मिल पात हे ब्लॉगिंग के लिए। और अभी एग्ज़ाम वगैरह भी चलत हे, तो मोर एकदम एती ओती दौड़ना, जॉब में जाना, तो बहुत दिक्कत होत रहिस हे, तो मैं अभी शूट नहीं कर पात रहूँ। मोर से पॉसिबल होत रहिस, शॉर्ट्स वीडियो ही मैं डालत रहूँ संगवारी हो। तो अभी मोला आप मन हा थोड़ा सपोर्ट करो संगवारी हो, मया दुलार बनाए रहो अपन। मैं जल्दी ही नया नया कंटेंट के साथ में ब्लॉग लेके आहूँ आप मन बर। त आप मन के डिमांड रहिस हे कि मैं अपन फुल इंट्रोडक्शन वाले ब्लॉग दों आप मन ला, लेकिन दिक्कत होत संगवारी हो, अभी शूट नहीं कर पात हों। त मैं हा मोर से हो पाही त आप मन ला जल्दी ही अपन इंट्रोडक्शन के ब्लॉग दूहूँ। मैं का करथों, का सब आप मन जो जो भी क्वेश्चन करे मोर से, तो फिर त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग ला। हो अभी ए दे भोलेनाथ के मंदिर हेवे, अभी वहाँ अभी गेट वेट बंद हे लगथे, अंदर के गेट खुले, यहीं पास दूर से हमन ला प्रणाम करके जाए ला पड़ही संगवारी हो। तो चलो संगवारी हो, देखो अपन ह भोलेनाथ के हेवे, थोड़ा थोड़ा आप मन ला दिखत होही। ये दे, ये दे, ये देख सकत हो आप मन ह, मम्मी मन प्रणाम करत हे, काबर अभी एक गेट बंद हावे संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ ये दे हनुमान के मंदिर। चलो हो, मैं हा अब सीधा फाइनली घर जात हवं। त मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू संगवारी हो, अउ मोर वीडियो ला भर भर के लाइक करहू आप मन हा। अभी मोर बहुत ज़्यादा डाउन चलत हवे, काबर कि मैं नया नया कंटेंट ला के नहीं दे पात हव। आप मन तो इंस्टाग्राम में भी देख सकत हो, अभी मैं नया नया रील्स नहीं ला पात हवं, काबर कि उतना टाइम ही नहीं मिलत हे कि मैं रील शूट कर पाऊँ, और काम एकदम ज़्यादा बढ़ गे रहिस हवे, तो फिर मैं वो उतना कर ही नहीं पात रहे हवं। तो फिर अभी नया वीडियो भी नहीं आ पात हे, पुराना वीडियो जितना मैं अपलोड करत जात हों संगवारी हो, तो आप मन हा मया दुलार बनाए रखो अपन हा। और मोर वीडियो पसंद आई तो आप मन लाइक कमेंट शेयर करे बर झन भुलाहू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।